चलन्तु आमे स्पोकन इंग्लिश पढ़िबा। प्रतिदिन कथबार्ता हेउथिबा छोट छोट इंग्लिश वाक्य आमे पढ़िबा, जहाँकि आपणकर दैनन्दिन जीवन रे दरकार रे आसीबो। आपण भल इंग्लिश भी कहि परिबे। तेबे डेरी काहे करबा, चलन्तु आमे इंग्लिश शिखिबा। एहा कर, एहा कर, एहा को आमे इंग्लिश रे कहिबा do this। एहा कर, do this। ताहा कर, ताहा कर, एहा को आमे इंग्लिश रे कहिबा do that, do that। हाँ कुह, हाँ कुह, say yes, say yes। ना कुह, ना कुह, say no, say no। हेलो कुह, हेलो कुह, say hello, say hello। सकाळ होइगला, सकाळ होइगला, it's morning, it's morning। संध्या होइगला, संध्या होइगला, it's evening, it's evening। आउ थरे, आउ थरे, again, again। आउ थरे, एहा को आमे इंग्लिश रे कहिबा again। आउ थरे चेष्टा कर, आउ थरे चेष्टा कर, एहा को आमे इंग्लिश रे कहिबा try again, try again। आउ थरे चेष्टा कर, try again। आउ थरे देख, आउ थरे देख, look again, look again। आउ थरे भाब, आउ थरे भाब, think again, think again। आउ थरे पढ़, आउ थरे पढ़, एहा को आमे इंग्लिश रे कहिबा read again, read again। तळखु देख, तळखु देख, एहा को आमे इंग्लिश रे कहिबा look down, look down। उपरकु देख, उपरकु देख, look up, look up। डाहाणको बुल, डाहाणको बुल, turn right, turn right। बामको बुल, turn left, बामको बुल, turn left। आस्ते खाओ, आस्ते खाओ, eat slowly, eat slowly। भल कि चुबाओ, भल कि चुबाओ, chew well, chew well। खाइला बेले पिला माने भल कि चोबांतिनी, तेणु आमे तांको कहि परिबा भल कि चोबाओ, chew well। एहा को खाओ, एहा को खाओ, eat, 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 eat।
ପାଟି କରନି, ପାଟି କରନି। ଏହାକୁ ଆମେ ଇଂଲିଶରେ କହିବା ଡୋଣ୍ଟ ସାଉଟ୍, ଡୋଣ୍ଟ ସାଉଟ୍। ପିଲାମାନେ ବହୁତ ପାଟି କରିଥାନ୍ତି, ତେଣୁ ଆମେ ତାଙ୍କୁ କ'ଣ କହିବା ଇଂଲିଶରେ? ଡୋଣ୍ଟ ସାଉଟ୍। ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ମୋତେ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ। ଥ୍ୟାଙ୍କସ୍ ଫର୍ ୱାଚିଂ। ଏମିତି ବହୁତ ଭଲ ଭଲ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ମୋ ଚ୍ୟାନେଲଟାକୁ ଲାଇକ୍ କର।